Okay, ready? 1, 2, 3. What is your name? Manoj Basavika. What is your school's name? School से Shri Darpani हो. Ah, Shri Darpani आधार विद्यालय कुशीचार फाप्ले. good. अब मिनिङ सोच है त. एप्पल मिन्स के हुन्छ? एप्पल माने स्याउ. बल माने? पकुन्डो. बनाना माने? बनाना माने केरा. क्याट माने? क्याट माने बिरालो. काउ माने? काउ माने गाई. डग माने? कुकुर. इलिफेन्ट माने? हात्ती. फिस माने? माछा. गोट माने? गोठ माने बाख्रा. हर्स माने? खच्चड. आइरन माने? स्त्री. आइसक्रिम माने? आइसक्रिम माने आइसक्रिम पैसा. जग माने? जगै. की माने? तालचापी. चाबी मात्र हुन्छ है. चापी. त्यसपछि गएर लियोन माने? लियोन माने सिंह. ओके. अब त्यसपछि फेरि यता आयो मनकी माने? मनकी माने बाँदर. नोज माने? नाक. ओरेन्ज माने नचल ल. ओरेन्ज माने सुन्तला. प्यारोट माने? सुका. सुगा. सुगा. रेबिट माने? खैर. रोस माने? फुल. म सोच्छु. होइन म सोध्छु. स्नेक माने? स्नेक माने सर्प. टाइगर माने? बाघ. उम्ब्रेला माने? छाता. भ्यान माने? गाडी. वाच माने? घडी. एक्सरा माने? एक्सरा माने एक्सरै पैसा. याक माने? याक माने घडी. हेट कहाँ घडी हुन्छ? वाच माने घडी. याक माने के हुन्छ? याक माने के हुन्छ? याक माने चुरी गाई. जेब्रा माने? बनघोडा. गुड. अब चाहिँ म नाम सोध्छु है. तिम्रो मेरो नाम तपाईको. मेरो नाम तिम्रो ड्याडीको